हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। कवच बनाना ते फिर राम नाम दे कन्नै उसी सीना। जेह्दे कोल दान ते राम नाम ऐ, ओह् बंदा इत्थें बी जित्ते दा, अग्गें बी जित्ते दा। इत्थें बी सुखी ऐ, परलोक बिच बी सुखी ऐ। कोई भुल्लियै बी इ'नें द'ऊं गल्लें गी छोड़ियै पार पुज्जना चाह् ते ओह्दी मूर्खता ऐ। एह् 4 दिन जेह्ड़ा बसोने गी थाह्र बनाए दा असें, चंगा ऐ तां, माड़ा ऐ तां, दिन काटी करियै जाओ। सच्चें गै मुश्कां औंदियां बड़ियां। कल मिगी कुतै लेई गे, जेल्लै उद्धर जा दा हा बलशास, कुसै दे घर लेई गे, अंदर बड़ेआ, इ'यां सेही होआ जि'यां आखें कुतै इत्थै भगेआड़ बैठे दे खाई ओड़दे। मुश्क गै मुश्क आवै। पर उ'नें कदूं कुतै गूं खलारे दा हा घर। पर नेईं, उं'दी इक इक चीजै च बू ही। कैह्दी? बेईमानी। आप क्या समझते हो, यदि आपने कोई अच्छा सा महल बना लिया, आपने कोई खुदा पा लिया? बंधुओं, सचमुच ही उल्लू बोला करते हैं। परसों चौथ में इक जगह गेदा हा पंजाब च, प्रभात फेरी करियै कुतै आए, इक सज्जन नमीं कोठी बना दे हे, नमीं कोठी दी शान दे विच प्रभात फेरी आह्ले पासै पिट्ठ गै रेह्। में आखेआ, "जरा तुआरो मिगी।" में उतरेआ ते चेचा गेआ, "भाई जी, किन्ने पैसे लाए कोठी पर?" "महाराज जी, लग्गी गेआ 5-4 लक्ख।" ओह् लक्खें दे भुलेखे च तुगी एह् निं पता लग्गे दा, दुनिया रब रब आखदी जा दी, घोड़ेआ, तूं बी मार फुट्ट कुतै। जे तेरे कोला नेईं गै खोंदा, उं'दा मूंह ते दिक्ख जेह्ड़े आखै दे न। कैसे देखा जाए? जि'यां कुसै गी गड़ निकली जा, निकले दे होने केइयें, कुसै गी गड़ निकली जा ना, आखदे इद्धर मूंह करा दा नेईं होंदा, की भई गड़ै ने तनी ओड़े दा होंदा उसी। जिस समय माया के गड़ निकल जाते तो सचमुच हम तने जाते हैं, साढ़े कोला मूंह इद्धर उद्धर नहीं होंदा। अरे, कुछ बनाना चाहते हो तो बना लो। रोह् ते नहीं लग्गे दा कुतै कोठी आह्ले? मरी जंदे ओ चोरियां करी करी, इक कोठा पचोंदा तुं'दे कोला मसां। ऐवें फाही पेदे ओ। ठीक ऐ, गुजर करनी ऐ 4 दिन, इन्नी हारी बनाओ जेह्दे कन्नै कोई आए गेदा बी तुं'दा फायदा लेई सके। पर मेरियां गल्लां गलत न। की गलत न? पल्लै निं धेला ते करदी मेला मेला। मेरे पल्लै ते है कक्ख निं, ठन ठन गोपाल। ते में उं'दी निंदेआ करना, पैसे आह्लें दी। पैसे आह्लें दी निंदेआ नेईं, पैसे दे प्रयोग दी निंदेआ ऐ। जेह्ड़ा ओह्दा गलत इस्तेमाल ऐ, ओह्दी निंदेआ ऐ। 4 दिन जिंदगी ऐ। अज्जै दे जेह्ड़े बड़े बड़े शैल गोरे चैड़े मूंहै आह्ले होंदे, इ'यां ढिड्ड फुल्ले दा होंदा, उ'नें फूक निकली तां ते पलै निकली तां। मैं ऐसा क्यों कह रहा हूं? सचमुच ही जीवन समस्या बन चुकी है। यदि बंधुओं, चंद्रगुप्त मौर्य के मंत्री भी बन जाओ तो भी चाणक्य को याद रखो। चंद्रगुप्त मौर्य दा वजीर चाणक्य हा ते कुल्ली च रौंह्दा हा। की भला? उसी परिश्रम करने पौंदा हा, गोह्टे बालदा हा। ग्राएं च रौंह्दे ओ ना जेकर, गोह्टे शोह्टे पत्थी लै करो बालने लेई। में कुतै ओकड़ी स्कीम दा एजेंट निं ऐ भई लकड़ियां बचा करो। साढ़ी अक्खीं गी गोह्टें दा धूं लग्गै, साढ़ी नजर कायम र'वै। बिजली दी लाइटा कन्नै अक्खियां खराब होई जंदियां। जेह्ड़ी गोह्टें कन्नै रुट्टी पकाने आह्ली बुड्ढी ऐ, 100 साल्लै दी बी होई गेदी होग, नजर ओह्दी खरी होनी। पर जेह्ड़ी कुड़ी 15 साल्लें दी ऐ ना, टीवी दे कोल बौह्ने आह्ली, उ'न्नै ऐनकां चढ़ाई दियां होनियां। हम ग्रामीण लोग हैं, ग्राईं हैं ना, ग्राइयें आह्ले वसफ रखचै, चार पैसे बद्ध आई जंदे ना, बनाई ओड़ो कुतै मंदर मसीत गै बनाओ। नेईं बनाने गी मन करदा, कुतै स्कूल देओ टाट शाट नुआन मास्टर। जे उत्थै बी तुसेंगी ढिड्ड पीड़ पौंदी भी नेईं, साढ़ा जागत गै निं कोई पढ़ने आह्ला, असें कैह्ली देने? तुं'दे जागत अकैडमी पढ़दे होने। कोई मेरे जनेहा दिक्खो, नंग मनंगा, उसी बेचारे गी टल्ले शल्ले गै सेआई देओ। हम किसी ना किसी बहाने देते जाएं। मिगी विरोध नहीं है पैसे दा। में ते आखा ना, साढ़ी ते लाइफ, जिंदगी गै थोड़ी जेही रेही गेदी। जिसी दिक्खे, हार्ट फेल होई गेआ, मरी। जिसी 100 साल उम्र मनदे हे, 100 साल भी थोड़ी उम्र मनदे हे। अज्ज ओह् 100 साल आह्ला भी जवाब ऐ। मिगी गलतफहमी होंदी जा दी कोई थोड़े दिनें दी कि औने आह्ली जेह्ड़ी साढ़ी नस्ल ऐ, एह् खोखली होई जानी। साढ़े च इक रिवाज चली पेआ कि जिन्ना चिर जागत कोठी नेईं बनाई लै, जिन्ना चिर जागतै दी नौकरी नेईं लग्गै, उन्ना चिर ब्याह् नेईं करना। ते जागत ब्याह् करदा 40 साल दी उम्र दे बिच। जेह्ड़ा बुड्ढे बारे दा होए दा पुत्तर ऐ, ओह्दे च किन्ने क पुरुषत्व दे लक्षण होङन? एह् ते साढ़ी पीढ़ी गै खोखली होंदी जानी। बंदे दी उम्र गै सारी कोल 55 साल ऐ, 60 साल ऐ। भाई, जिसलै 60 साल बंदे दी उम्र रेही गेई, इस बेल्लै एवरेज उम्र जेह्ड़ी ऐ, ओह् 60 साल ऐ। 100 आह्ले लेखे मुक्की। उ'नें 60 च करगे केह् केह्? जिन्नी कमाई खिच्ची त्रुड़ियै कीती, ओह्दे कोठू गै बनेआ। जां जेह्ड़ी ब्याही कुड़ी, ओह्दी टैह्ल सेवा होई उस कमाई कन्नै, जां कुड़ी ने कीती दी कमाई मुड़े दी टैह्ल सेवा कीती। हमारे यहाँ काम प्रधान नहीं है, यहाँ पदार्थ चतुष्टयम का वर्णन आता है। जिसलै बब्ब कुड़ी दा दान मुड़े गी दिंदा, साढ़ा धर्म बी कनेहा, इत्थै सिद्धा सिद्धा जीव मनसेआ जंदा। कुसै धर्म च होर ऐसा नेईं। इत्थै कुड़ी गी मनसी ओड़दे, आखदे, "बच्चू, मैं तुगी दित्ता।" कैह्दे लेई दित्ता? धर्मार्थ काम मोक्षाय। धर्म, अर्थ, काम ते मोक्ष दी प्राप्ति लेई तुस दोए जने जीवन बतीत करो। साढ़ा धर्म कुत्थै गेआ? अर्थ आखदे पैसे। पैसा आई गेआ ते काम बी I गेआ। काम कुसी आखदे? जेह्ड़ी साढ़े अंदर कामना ऐ, अपोजिट सैक्स दी जेह्ड़ी अट्रैक्शन ऐ, जेह्ड़ी साढ़े अंदर सैक्सुअल स्टारवेशन ऐ, उसगी फिल अप करना काम ऐ। पर इससे परे मोक्ष है। मोक्ष किसे कहते हैं? परफेक्शन ऑफ लाइफ, जिससे जीवन को संपन्न किया जाता है। ओह् कुत्थें गेई? राम नाम ते आखना कुत्थें असें? जिसलै विशें कोला गै फुर्सत नेईं लग्गी, उसलै राम नाम खोग कदें? मेरियां गल्लां कौड़ियां ते नेईं लग्गा दियां? में इ'यां गै आखना, में आखदे जाना, तुसें सुनदे जाना। पैंचें सरपैंचें दे सिरै मत्थै, साढ़ा परनाला उत्थै दी उत्थै। बोल श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। राजा परीक्षित मुनि शुकदेव जी महाराज से कहते, प्रभु, कथितो वंश विस्तारो भवता सोम सूर्ये। प्रभु, आपने चंद्रवंशी राजाओं का वर्णन किया, सूर्यवंशी राजाओं का वर्णन किया, लेकिन आपने संसार में प्रसिद्ध मुनि विश्वामित्र की चर्चा नहीं की। विश्वामित्र किसे कहते? सकलम विश्वम यस्य मित्रम स विश्वामित्र। जेदी पूरी दुनिया मित्र ऐ, सारें कन्नै फ्रेंडशिप रक्खी दी, ओह्दा दुश्मन गै कोई नहीं, उसी विश्वामित्र आखदे। मी बड़ा हासा औंदा जिसलै रामायण दे करैक्टर दिक्खना, पात्र। राम दे गुरु कु'न न? विश्वामित्र ते दूए वशिष्ठ। विश्वामित्र कुसी आखेआ? जेदी पूरी दुनिया मित्र, कुसै कन्नै विरोध गै नेईं। ते वशिष्ठ कुसी आखदे? जिसी की पर्सन आखदे न, जिसी मैन ऑफ एक्सपीरियंस आखदे, जेह्ड़ा खास तजर्बाकार होऐ। वैशिष्टेन शिष्टः, जेह्ड़ा बिल्कुल सुलझे दा ऐ, ग्रंथें दियें गुत्थियें गी समझी लैंदा, ओह् ओह्दा गुरु ऐ। मैं गल्ल राम दी नहीं करै दा, मैं गल्ल करै दा कि विश्वामित्र दी चर्चा सनाने लेई आखेआ। मुनि शुकदेव जी वर्णन करते, हे राजन, एक राजा गाधी थे। गाधी की बेटी का नाम सत्यवती था और रानी का नाम सत्या था। राजा विचार करते कि मैं इस अपनी सुंदर बेटी को किसी योग्य मुनि के साथ वरना चाहता हूं। कुसै स्याने बावे कन्नै एह्दा ब्याह करना, राजकुमारी ते फिर महात्मा कन्नै ब्याह करना। रानी आखेआ, राजा, ओह् केह्ड़ा बावा मिलग जेह्ड़ा साढ़ा ब्याह करना होग? बावे गी ते गरज गै कोई नहीं होनी। उ'नें आखेआ, नेईं, मेरी मर्जी ऐ कि कदें महात्मा मिले। परमात्मा दी ऐसी कृपा होई, इक महात्मा हे, उंदा नां हा ऋचीक मुनि। ऋचीक मुनि ने कुतै चिड़ी चिड़े गी बैठे दे दिक्खेआ। मनै च सोच आई, "ओ रब्बा, जेकर एह् जानवर इस दुनिया कोला बची नहीं सकदे, यदि इनमें भोग भोगने की आकांक्षाएं, आशाएं हैं, तो मैं इंसान हूं, कहीं ऐसा ना हो ये मन चंचल हो जावे और मेरा बना बनाया काम बिगड़ जावे।" शास्त्र यद्यपि तुरीय पद की प्राप्ति का वर्णन है। शास्त्रें च लिखे दा, तौले तौले परमात्मा दा भजन करो, पर नहीं, वो क्रम से कहते। कैसे? आश्रमादाश्रमं गच्छेदनाश्रमी न तिष्ठेत्। इक आश्रम कोला दूए आश्रम च जाना, एह् केह् ऐ? तरीका है जाने का। पर यदि कोई जा ही चुका है तो वो वापस ना आए। जे कोई अद्धे कोला परै टुरी गै गेदा ते कुतै परतोइयै निं आई जा, "लओ जी, करो ब्याह।" मिगी इक बड़ा शैल, इक सज्जन ने आखेआ अज्ज कि शास्त्री, जे तुसें कुड़ी कोला कथा गै करवानी ही, तुसें ओह्दा ब्याह की करवाया? जेह्ड़ी कुड़ी रामायण बोला दी ही, जे तुसें एह् सोचे दा कि असें इसी प्रचारक बनाना, ते फिर ब्याह की कराया? भाई, मैरिज जेह्ड़ी ऐ, कोई ऑब्स्टैकल ऐ, कोई इंटरप्शन आई ऐ अग्गें, कोई ब्रेकर ऐ जेह्ड़ा रोकी ओड़दा? ब्याह जेह्ड़ा ऐ, ओह्दा अर्थ केह् ऐ? विशेषण वाह, वाह होंदा चलना। जिस गी ठीक तरीके कन्नै चलाया जाई सकै, उसी ब्याह आखदे। ब्याह दे बाद गै चलेआ जंदा, सवेला नेईं। जे सवेला टुरे ना, अग्गें जाइयै त्रप्पड़ें आह्ला खड़ोते दा होंदा कोई। हम इस प्रकार के कमीने विचारों में ना आवें। ये सारा विश्व हमारा बंधु है। ऋचीक मुनि ने, बड़ा मजा आवा, गुआची जाना फिर। गोपिया वल्लभ, सारे बोलो, श्याम मुरारी गिरिवर धारी कुंडला वाले राधे कृष्णा। गोपियो बोलो बाल कृष्ण लाल। ऋचीक मुनि उसी समय जंगल से चले आए, निश्चय किया कि मैं विवाह करूंगा। जेड़े लोक, गीता च लिखे दा कि जिनें लोकें दा मन जेड़ा ओह् चंचल ऐ ते इंद्रियें गी जबरदस्ती रोकदे न विशें कोला, इंद्रियां चांह्दियां न ते मनै कन्नै ओह् विशें दा सेवन बी करदे, ओह् लोक भोगियें कोला महापापी। ये इंद्रियां, इंद्रियाणि इंद्रियार्थेषु वर्तन्ते कामचारता। इंद्रियां इंद्रियों के भोग के लिए ही होती है। गुणा गुणेषु वर्तन्ते इति मत्वा न सज्जते। गुण गुणों में वर्त रहे हैं, इससे हमें बिगड़ता ही क्या है? ऋचीक मुनि चले गए। राजा गाधी से कहा, प्रभु, मैं तुम्हारी बेटी के साथ विवाह करना चाहता हूं।" राजे ने पूजन सम्मान ते बड़ा कीता मुनि दा, पर जिसलै सुनेआ, "मैं तेरी कुड़ी कन्नै ब्याह करना ऐ," उसी बड़ा दुख होया, "एह् कु'न आया?" चांह्दा हा कि मैं कुसै बावे गी देआं कुड़ी। सोचन लगा, "एह् बावा ऐ ते शैल ऐ, मेल कुड़ी कन्नै खरा ऐ, पर एह् बावा किन्ने पानियें च होग?" हुन ओह्दा पानी नापन लगा। आखन लगा, "महात्मा जी, कुड़ी ते देनी गै, अज्ज बी देनी ते कल बी देनी, पर साढ़े खानदानै च इक शर्त ऐ, जिसी कुड़ी देनी होऐ ओह्दे कोला किश लैंदे न, ते तुस असेंगी किश देई ओड़ो ते कुड़ी लेई लैओ।" उ'नें आखेआ, "मंगो।" राजे ने आखेआ, "मिगी 200 घोड़े देई ओड़ो।" कनेह् घोड़े? श्वेत कर्ण घोड़े, जिंदे कन्न, कृष्णा, श्याम कर्ण घोड़े देओ, जिंदे कन्न काले होन, बाकी पूरे दा पूरा घोड़ा चिट्टा होऐ। तुसें कोई ऐसा घोड़ा दुनिया च नहीं दिक्खेआ होग जेह्दे कन्न काले होन ते घोड़ा पूरा चिट्टा होऐ। की भई एह् जेह्ड़े काले कन्ने आह्ले घोड़े न, एह् पानी दे देवता वरुण कोल न और सारे कोल 200 न। जिसलै उ'नें 200 मंगी ले, "किं दूरं व्यवसायिनाम्", जेह्ड़े जुर्ती आह्ले न, उं'दे लेई दूर बी केह् ऐ? उ'नें उस्सै लै चौल फुल्ल ले ते इ'यां सुट्टे उप्पर, आखेआ, "वरुण देवता आ भाई।" पानी के देवता वरुण जी आ जाते। जि'यां पानिया दा देवता वरुण आया, उस्सै बेल्लै उ'नें आखेआ, "भाई, मिगी 200 घोड़े चाहिदे।" उ'नें आखेआ, "महाराज, लैओ।" 200 घोड़े राजे गी देई ओड़े। राजे ने घोड़े तां मंगी ले, पर छोड़ै कुत्थै? हुन उसी स्यापा बनी गेआ, उद्धर कुड़ी दा ब्याह करना, उद्धर घोड़े निं दम लैन देआ दे। ओह् इक ध्याड़ी दे बिच गै राजे दा खजाना खाली होई गेआ। राजे ने आखेआ, "बाबा जी, जित्थूं आंदे उत्थै छोड़ी आओ। जे कदें दुआरें हाथी थ्होऐ ना ते लेई निं लैना। औंदे औंदे तुं'दा दरोआजा ढाई ओड़ना उ'न्नै, की भई तुं'दे दरोआजे बिच उ'न्नै लंघना गै नेईं।" मन्नेआ जे उठी बी आया बेह्ड़ै, ते केह् पता कुतै कोठी ढा। ओह् चीज लैनी जिन्नी हारी तुस पचाई सको। जेकर नेईं पचै ते मती खानी बी नेईं। थोड़ी खंदा भुक्खा नेईं ते बल्लें टुरदा हुट्टा नेईं। जेह्ड़ा बल्लें बल्लें टुरै, ओह् मंजिल पार करी जंदा। जेह्ड़ा थोड़ी थोड़ी खा, बमारी कोला बचे दा रौंह्दा। में कोई हकीमी दे नुक्से निं सना दा, ना कविता सना दा। में ते गल्ल करै दा हा, जिसलै कुड़ी कन्नै ब्याह होई गेआ, रौंह्दे बौंह्दे समां बीती गेआ, लेकिन ऋचीक मुनि का अपनी पत्नी सत्यवती से कोई संबंध नहीं था। जेह्ड़े उं'दे दुनियादारी दे सरबंध हे, ओह् कोई नेईं सा। इक दिन ओह् लत्तां दबा दी ही, उ'न्नै कोशिश करनी कि मुनि जेह्ड़ा ऐ, एह् मेरी काम वासना पूरी करे, लेकिन मुनि में काम का नामो निशान नहीं था। सचमुच ही अगर आज ऐसी हालत होती तो विदिन नो टाइम डाइवोर्स होता, तलाक हो जाता कि नहीं, मेरा पति नमर्द है, मैं इसकी नहीं रहूंगी। आज लाखों ऐसे होते देखे, लेकिन वो समय कैसा था, वहां तो भोग नाम की कोई वस्तु ही नहीं थी। यः मानवस्य देहोऽयं क्षुद्रकामाय नेष्यते। जेह्ड़ा बंदे दा शरीर ऐ, क्षुद्रकामाय नेष्यते। एह् कमीने कम्में लेई थोड़े ऐ कि कोई भोग गै करदा र'वै। और सचमुच ही जीभ में कितना बुरा व्यसन है। कि उससे, उस व्यसन में ज्ञान न जाने कहाँ खो जाता है। सारे का सारा ज्ञान, विद्वत्ता, पांडित्य धूलि धूसरित हो जाते हैं और वह जैसे गंदी नाली में कीड़ा रमन करता, वैसे ही उसे दुर्गंध भी सुगंध आने लगती। यस्यां जातो पुत्रः तस्यां रमते बुधः। मैं तो आपसे कुछ वर्णन कर रहा था कि सत्यवती उनके चरण दबाती हुई कहती, प्रभु, आप न जाने किस समय घर छोड़कर चले जावें, तुस कोलै घर छोड़ियै टुरी जाओ ते मिगी कोई स्हारा नेईं। उ'नें आखेआ, देवी, तू पुत्तर चाह्न्नी ऐं? में भोगियें दे खातर ब्याह तेरे कन्नै कीता कि कुतै में स्लिप निं होई जां। अज्ज तेरे कन्नै रेहियै दिक्खी लेआ कि में हुन पार लंघी जाना। में भोग निं करने, पर पुत्तर तेरा जरूर होग। कल में जग करङ, तुगी प्रसाद देङ, तेरा पुत्तर होई जाग। इस घड़ी गल्लै गी कुतै कुड़ी दी मां जेह्ड़ी ऐ ना, ओह्दी सस्स चोरी सुनै दी। उन्नै घर आखेआ कि कल ते मेरी कुड़ी गी प्रसाद थ्होई जाना, ओह्दे ते पुत्तर होई जाना, ते तूं आख मत साढ़ै बी होई जा। राजे ने आखेआ, इक्कै बारी आखियै चत्ता चकाई लेदा। ओह् जेह्ड़े 200 घोड़े मंगे हे, उ'नें गै बड़े शर्मिंदे करी ओड़ेआ, हुन केह् मंगां? उन्होंने कहा, नहीं, मांगो। उ'नें कुड़ी गी आखेआ, बच्चू, जिन्ना चिर अस जींदे आं, इन्ना चिर ते तूं औगी साढ़ै, जिसलै मरी जागे ते फिर कदें तेरा भ्राऽ कोई होऐ ते खरा। कुड़ी ने गल्ल जेह्ड़ी अपने घरै आह्ले कन्नै कीती, महाराज, मेरा पुत्तर ते होना, कदें मेरी मां दा बी होई जा। उ'नें आखेआ, केह्ड़ा फर्क पवै दा? अपनी मां गी बी बुलाई लैयां, प्रसाद उसी बी देगे। जग होया, इक डूना माऊ गी देई ओड़ेआ, इक धियु गी देई ओड़ेआ। आया, माँ के गर्भ से जो हुआ उसका नाम विश्वामित्र रखा और बेटी के गर्भ से जो हुआ उसका नाम यमदग्नि रखा। पुत्र होते ही ऋचीक और सत्यवती जंगल में चले जाते, भगवान का भजन करते और बेटे को सदुपदेश देते। जिसलै जागत जुआन होया यमदग्नि, पिता ने दिक्खेआ कि इस संसार विच लंघने लेई एह् जेह्ड़ी घ्रिस्तै दी बेड़ी ऐ, बड़ी शैल ऐ। लकड़ी दे उप्परें पार लंघी जान होंदा। मजे दी गल्ल ऐ, जींदे बक्करे उप्पर बेहियै कोई जा ते दरेआ गोते लग्गी जंदे, पर मोए दे बक्करे उप्पर द'ऊं बंदे पार टुरी जंदे। मोआ दा बक्करा जेह्ड़ी सनाह् बनांदे, मोआ दा होंदा ना डंगर, उस मोई दी खल्लै पर दो जने पार टुरी जंदे। एह् जेह्ड़ी घ्रिस्त ऐ, जिसलै पुत्तर सत्त होई गे, यमदग्नि भोला भाला। यमदग्नि ने इक रोज केह् कीता, घरै आह्ली गी आखेआ, "जा पानी लेई आ।" ते घरै आह्ली गेई पानी लैन। ओह् कुतै चिर लाई आई, उ'न्नै पुच्छेआ, "कुत्थें चिर लग्गा?" आखन लगी, "महाराज, इत्थै गंधर्व हे न्हावा करदे अपनियें परियें कन्नै, ते में दिखदी रेही।" उ'न्नै आखेआ, "तूं उसी नंगे न्हौंदे दिक्खेआ दी ही, तूं पापनी।" पुत्तरै गी बड्डे गी आखेआ, "इसी बड्ढी ओड़ माऊ गी।" पुत्तर आखेआ, "में कि'यां बड्ढां? लड़ाई तुं'दी दौनें दी लग्गी ते मी केह् लोड़ ऐ बड्ढने दी?" जिसलै निक्के गी आखेआ, सारें गी आखेआ, सारें कोला मगरा दा परशुराम आया। उ'नें परशुराम गी आखेआ, "बच्चू, एह् तेरे भ्राऽ बी काफर न ते तेरी मां बी दुष्ट। तेरी माऊ दे ख्यालात नीच न, सत्त पुत्तर जम्मियै बी एह् परपुरुष आह्ले पासै दिक्खै दी।" ते तेरे भ्राएं मेरी गल्ल निं मन्नी, में इ'नेंगी आखेआ भी बड्ढी ओड़ इ'नें इसी माऊ गी। परशुरामै आल माल कक्ख निं कीती, इ'नें कुहाड़ा लेआ ते भ्राऽ बी लम्मे पाई ओड़े ते मां बी पाई। ओह् जेह्ड़ा शाप दित्ते दा बाबे ने, उ'नें केह् आखे दा कि तेरा पुत्तर ते चंगा होग, पर पोतरा बड़ा कच्चा होग। ओह् कच्चा अपना कच्चपुना दस्से दा। जेह्ड़ियां बुड्ढें दियां गल्लां होंदियां, ओह् सच्च होंदियां। में इक दिन हून बी सना दा हा, इक दिन में कुतै गोड्डी लग्गे दा हा, उसलै कम्म काज छोड़ी ओड़े दा हा। साढ़ा बाबा आया, उ'न्नै आखेआ, "ओए, जान देओ द्वारके गी, साने गी जुगड़ियै पूरी निं पौंदी।" जे ढग्गें दी बाही कन्नै कक्ख निं होऐ ते साने कन्नै बी निं होंदी। बाबे ने मखौलै कन्नै आखेआ, में सच्चें गै सान बनी गेआ। फिकर निं, फाका निं, लैन निं, देन निं, मस्त मलंग रौह्ना। बजुर्गें दी सैह्ज सुभाऽ च आखी दी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् शाप ते वरदान बनी जंदी। जिनें बजुर्गें गी ताना, उ'नें सुख कदें भुल्लियै निं पाना। में ते सना दा हा, परशुराम जी ने छे भ्राऽ बी बड्ढी ओड़े, सतमीं मां बी बड्ढी ओड़ी। जे अज्ज पंजाब दे बिच उग्रवादी बड्ढी ओड़न कुसै, ते केह्ड़ा नर्थ ऐ? जे परशुराम भगवान बनियै बी अपनी माऊ गी बड्ढी जा दा, ते भाई तां केह्ड़ी बड़ी गल्ल ऐ? ओह् जेह्ड़ा भोला भाला प्यो हा, बड़ा खुश होआ। आखना, "परशुराम, तू मेरी गल्ल मन्नी ऐ, में बड़ा खुश आं, मेरे कोला वरदान मंगी लै।" परशुराम आखदे, "जे तू मिगी वरदान देना, मेरे पर खुश है ना, ते मेरी मां अपने छें पुत्तरें कन्नै जींदी होई जा, इ'नेंगी चेता बी निं र'वै भी असेंगी कुसै बड्ढेआ।" उ'नें आखेआ, "तथास्तु।" मां बी जींदी कराई ले ते भ्राऽ बी कराई ले, पर पंजाब आह्ले मारी ओड़दे न, जींदे निं होंदे। कुसै दी देखा देखी नकल करी लैनी, ओह्दे कोला बड्डी मूर्खता केह् ऐ? नकलां सारे करै दे अज्ज। मी हास्सा औंदा साढ़ियें नकलें दा। साढ़ियां नकलां कैह्दे उप्पर न? साढ़े फैशन उप्पर। पैह्लें कुसै टाकी पानी ते इक ऑर्डर होना, "भई गरीब होई गे बेचारे, टाकी पाई लैने।" अजकल जेह्ड़ा स्टैंडर्ड दा सूट होऐ, उसी पंज सत्त टाकियां नमियां जोड़ी दियां होंदियां बिच। भुक्खी शकीनी ते बोझै गाजरां। एह् बी नकल ऐ करने आह्ली कोई। पर यदि मैं दोषों का ही वर्णन करूं तो आप मुझे सचमुच ही नीच समझोगे कि अरे भैया, तुम्हें तो दोष ही नजर आते हैं। इल्लै दा कसूर बी केह् जे उसी मरदाड़ लब्भै ते? इल्लै गी जींदे इन्ने जीव होंदे, उसी कोई निं लभदा, उसी उ'ऐ लभदा जेह्ड़ा मोए दा। जिनें लोकें दी पैसिमिस्टिक नेचर ऐ, जेह्ड़े हर बेल्लै कुसै चीजै दी डार्क साइड दिखदे, दोश दिक्खने कुसै दे, ऐसे लोक नीच खुआंदे। ओह् लोक पापी होंदे, उं'दे बिच मेरा बी नंबर ऐ। की भई चंगा पासा मिगी बी निं लभदा कुसै दा। में बुराइयां दिक्खना लोकें दियां, घड़ी भर दिक्खना, मगरा दा आखना, "नेईं, मेरे कोला ते ओह् चंगा ऐ।" उ'आं पैह्लें दिक्खी लैंदा। जमदग्नि ऋषि परशुराम जी के साथ अपने पुत्रों के साथ मजे से रहते। आगे क्या हुआ, मुझे नहीं आता। कथा सुनाई, पैह्लें पंजी पंजी चढ़ाई। हाय, कथा सुनाई, पैह्लें पंजी पंजी चढ़ाई, बड़ी दर्द आई आ। लघु कचूरी कथा असें सनाई आ। क्या बसो मेरा पंडता तेरी सफाई आ। लघु कचूरी कथा असें सजन सुहागी जांदियां, गुच्छे ते बदाम चढ़ांदियां। सजन सुहागी जांदियां, गुच्छे ते बदाम चढ़ांदियां। मेरी कथा गी आंदियां, लोटे ते फकीरी पांदियां। मेरी कथा गी आंदियां, लोटे ते फकीरी पांदियां। में लाई जा, लघु कचूरी कथा असें सनाई जा। शाबाश हो मेरा पंडता तेरी सफाई आ। लघु कचूरी कथा असें जद पंडत बटदा हूरा, मर झूठा नेईं होंदा पूरा। जद पंडत बटदा हूरा, मर झूठा नेईं होंदा पूरा। लंबड़दार ने साइयां मिगी रोज बडलै नोआलने। लंबड़दार ने साइयां मिगी रोज बडलै ठालने। जद पंडत शोभा सजदा, जद रैणी दे मगर लगदा। जद पंडत शोभा सजदा, जद रैणी दे मगर लगदा। चौधरानी ने रोज आके कथा सनानी ऐ। चौधरानी ने रोज आके कथा बतानी ऐ। शाबाश हो मेरा पंडता तेरी सफाई आ। लघु कचूरी कथा असें सनाई आ। शाबाश हो मेरा पंडता तेरी सफाई आ। लघु कचूरी कथा असें जब पंडत शोभा आया, मंजे चक्करे विच उस मंदर डेरा लाया। जब पंडत शोभा आया, उस मंदर डेरा लाया। लंबड़दार ने साइयां मिगी रोज बडलै नोआलने। लंबड़दार ने साइयां मिगी रोज बडलै नोआलने। शाबाश हो मेरा पंडता तेरी सफाई आ। लघु कचूरी कथा असें सनाई। हकीम बनाई, मरदे गी जोड़ेआ सनाई। हकीम बनाई, मरदे गी जोड़ेआ सनाई। भैन लंबड़िये, पंडत नेईं चंदा गेआ चंबड़िये। भैन लंबड़िये, पंडत नेईं चंदा जल्दी चंबड़िये। शाबाश हो मेरा पंडता तेरी सफाई आ। लघु कचूरी कथा असें सनाई आ। शाबाश हो मेरा पंडता तेरी सफाई आ। लघु कचूरी कथा असें कथा गई जब। करणयो करणिकारं बिभ्रद्वासःकनककपिशं वैजयन्तीं च मालाम्। रन्ध्रान् वेणुरधरसुधया पूरयन् गोपवृन्दैः वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद्गीतकीर्तिः। वंशीविभूषितकरान्नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठा पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। रामदूताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः कपिः प्रचोदयात्। नमो भगवते वायुनन्दनाय। ॐ स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री वेदव्यासाय नमः। श्री शुकदेवाय नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो संतप्रवरेभ्यो नमः। बालकृष्ण लाल की, सर्व संतों की, सत्य सनातन धर्म की। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बालकृष्ण लाल की। हरे राम हरे राम हरे राम हरे राम हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम हरे राम। पकड़ लो बाँह गिरिधारी, नहीं तो डूब जाएगी। पकड़ लो। हमारा हमारा कुछ ना बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। हमारा हरे रामा, हरे रामा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। पड़ी मंझधार में।